नमस्ते प्रणाम। हम सुजीत सवेरा, आप लोग का भाई, आप लोग का बेटा, एक छोटी सी प्रयास कर रहे हैं और हमारे चैनल को आगे बढ़ाइए, दुलार प्यार दीजिए और सब्सक्राइब कीजिए। हाँ, कुछ गईल कुछ जाता, कुछ जाए वाला बा, कुछ गईल कुछ जाता, कुछ जाए वाला बा। तोहरा जिंदगी के फिल्म ओराए वाला बा, तोहरा जिंदगी के फिल्म ओराए वाला बा। कुछ गईल कुछ जाता, कुछ जाए वाला बा, कुछ गईल कुछ जाता, कुछ जाए वाला बा। तोहरा जिंदगी के फिल्म ओराए वाला बा, तोहरा जिंदगी के फिल्म ओराए वाला बा।